पूजा, वे कुकर रहेगा, कुकर लिए ठा कै ना। भाभी, तू इतने बर्तन ठा ल्याई, वो कुकर कोन चालेगा तेरे पे, हैं? थम उरे ना बैठी हो, ल्या दे तो क्यों हो जाएगा? अच्छा, नू कह दे, मैं बैठी सुहांदी कोन तने। 2 मिनट बैठी ना हो जा, जद किमे न किमे ठाण का बहाना चाहिए तने तो। मैं थारे पे कुछ काम की कहूँ हूँ, नू बताओ पहले तो, एक कुकर की कही है, वो भी ना लाया जाता थारे पे। यो काम कोनी, कुकर ठा के ल्याणा भी काम में होगा। ना ल्याऊँ, मैं खुद ले आऊंगी तो। फिर के स्यान करे है, लिया। काम करण खातर ल्या रखी, आड़े बैठाण खातर कोन ल्या रखी। के बात है? क्यां तै इसके सिर पे चढ़ रही है तू? बात क्या होती माँ, मन्ने ऑर्डर देवे, नू कह कुकर ल्या दे, मैं भूल गई। फिर क्यों जांदा जे ल्या के दे देंदी तू? फिर माँ, इतने बर्तन लिया, इस पर कुकर कोनी आया? अच्छा, तू ल्या के दे दे, फिर क्यों जांदा, वो बता ना मन्ने। माँ, तू नू बता दे, मेरी माँ किसकी? माँ तेरी, उसका मतलब यो कोन्या, ठीक सै ना, कि मैं तेरी ए सुणी जाऊं। इस घर की बहू सै, नौकरानी कोन्या या। आए माँ, मन्ने के सुणा दिया? तू इसने कहने या मेरे काम की कहण लाग रही। नू बता, काम तो आगे जाके मन्ने करणा ए ना है। फिर उरे तक किमे सीखेगी जिब्बे ने? सीख लूंगी माँ, बतेरी उम्र पड़ी है, इबे के बता। अच्छा, ब्याहण जोगी हो रही सै, रिश्ता देखण लाग रही सूं, अर किमे काम धंधा सीखेगी ना, जिब्बे बात बनेगी, नहीं तो सीधा उलाहना देंगे कि महाराण ने किमे सिखाया कोनी। माँ, मैं आप कर लूंगी, मैं तन्ने उलाहना कोनी आण दूं। फिर इसने नू कह दे, मेरे पे ऑर्डर नहीं मारे या। ऑर्डर मारण की बात या सै, थोड़ा बहुत काम कर लिया कर, किमे ना घटे तेरा। माँ, कोई ना, मैं लियाऊँ, क्यों लड़ो इस तरह? ओहो माँ, कदे के सूधी बना है। सूधी बनने वाली कौन सी बात होगी? सारी बात मैंने सुनी है, अपनी आंख्यां तै देखी है। आई समझ में तेरे? माँ, तू हमेशा इसकी साइड लेवे है, एक दिन तेरा सर ना फोड़ेगी या, मेरे कहेड़ी याद राखिए। इसका तो मन्ने सारा बेरा है, या तो के बेरा सिर फोड़ेगी कि ना फोड़ेगी, डर तो मन्ने तेरा लागी जा सै, आगे जाके घर बसाओगी कि नहीं अपना? माँ, क्यों छो मारी इसतै? बाळक ए तो है, अर गलती तो मेरी है, मैंने इसतै काम की कह दी। इसमें गलती वाली कौन सी बात होगी? बाळक सै या, काम की तो कहनी पड़ेगी। अरे उरे नू जबान चलाओगी तो आगे जाके कौन सा निहाल कर देगी या? मेरी बात सुन ले कान खोल के, काम कर लिया कर, कोई जरूरी कोन्या है अभी या आ रही है तो सारा काम या ही करेगी, या भी तो किसी की बेटी होगी। ठीक सै, कर लूंगी। कर लूंगी। इसे का नहीं बोलिए माँ। के या नहीं आई थी जद मेरे तै इतनी मीठी बोल्या करती, अर इसके आंदे बेरा नहीं के जहर घोल दिया म्हारे बीच में। तो मैं ना और सासुआं की ढाळ कोन्या ना, जो बहू ने आंदे ही नू कहण लाग जाऊं, आच्छी माड़ी सबकी मैं सुणाऊं। बेटा, इसने काम की कहंदी रह्या कर तू, किमे सिखाओगी ना, जिब आगे घर बसाओगी अपना, पर मन्ने कोन्या लागते इसके लक्षण कभी आगे जाके घर बसा लेगी। माँ, काम की के कह दूं, इबे तो बाळक ही है, सीख लेगी आगे आगे, बता। हाँ, माँ ने कहवे थी ना वा कि तन्ने सिर पे बिठा राखी है, इन दोनों ताईं ना तन्ने सिर पे बिठाया है। एक वा सै देख ले, ब्याही थ्याई सै, फेर भी रोज के उलाहने आवैं सै, इसे ढाळ उसके आवैंगे। कोई ना माँ, सीख लेगी धीरे धीरे काम। के सीख लेगी किमे कोन्या ने, सुबह गेली उठाया कर, जिब अक्ल आवेगी इसने, नू कोन्या आवे ने। अर घणी बोले तो थप्पड़ धर दिया कर, मैं तेरे गेली हूँ, चिंता करण की कोई जरूरत ना सै। बांध ले तेरे कासण, मैं देखूं, रोटी बना ली के? हाँ, रोटी तो बना ली माँ। चल ठीक सै, तो खाऊं मैं। ठीक है, एक कुकर ले आऊंगी। ना, ले आऊंगी माँ, क्यों दुखी हो? के बात होगी, नू किस तरह बैठे हो? निशा फोन आया था। फिर के कह थी? बटेऊ ने मारी बतावै है, अर सासू गाली गुली देंदी रहे है, नू कह भाई मन्ने ले जा। देखो, मैं तन्ने कहूँ, लेण का कोई फायदा कोनी। छोटी मोटी ना बात में घर में नू ही हो जाया करे। माँ समझा देगी फोन करके, या फिर थम समझा दो बटेऊ ने। और थम ल्याओगे ना तो घर बर्बाद हो जाएगा उसका। समझ में कोनी आंदी। समझ में यही बात कहूँ, अक माँ थम बता दो। अरे माँ ने के टेंशन देवां? अर इस तरह मैं स्याणी बाबू याद आया करे, अगर बाबू होंदा ना तो सारी जळ ओट लेंदा। या बात तो थम सही कहो, बड़ा आदमी का फर्क होए है। तो इब करना के चाहिए, समझ में कोनी आ रहा मेरे तो। समझ में आ रही है बात, थम माँ तै बात कर लो, माँ समझा देगी। हैं? ठीक है, मन्ने माँ तै बात करनी चाहिए। बेरा ना याड़ै के करते पावांगे, कही तो थी अक मैं आण लाग रही हूँ। भाई ने बताई सै अक ना बताई है, बेरा ना। माँ, ए माँ। क्यों गला पाड़न लाग रही है? माँ तो घरां ही सै। बहुत बेकार, तेरे घर ने तो तेरी छोरी आई है, राजी कोनी होवे, उन्हें लाग जागी पहला टाडण। छोरी राज्य में तो आवे ने, जिब राजी होया करे सै। अर मन्ने नू बता, के बना राख्या जाता ना यो अपना हाल है। बैठ जा। हैं? इसे घर में ब्याही हूँ, कती भी बसेबा कोनी मेरा उड़ै। बस, रहण दे। तू के सोचा है? तू मन्ने किमे भी कहवेगी, उन पे यकीन कर ल्यूंगी मैं? मन्ने सारी बातां का बेरा है। बटेऊ का फोन आ लिया था। हाँ, यो तो मन्ने बेरा ए था, अक मेरे तै पहला फोन करेगा वो। भाई तै तो मन्ने भी कही थी अक भाई आऊं हूँ लेण मैं। बस रहण दे, घणी स्याणी ना बणे, बेटी तो मेरी ए सै ना, मन्ने बेरा है तू के कर सकै अर के नहीं। मन्ने नू बता, के सै ये? ब्याही थ्याही लागे भी सै किसे ढंग तै तू? ए माँ, यो तो हम ना उड़ै घूमण गए थे, अर मेरी बात सुण, उड़ै ते लड़ाई माची थी, नू बोल्या अक जींस पहर लिए, मन्ने पहर ली। इब आते जाते छोरे तो मन्ने देखेंगे, मेरे थप्पड़ मारया उसने। ठीक करया, एक थप्पड़ मारया, मैं तो नू कहूँ चार थप्पड़ मारने थे। उसने कह ली तो तन्ने तो अपनी मर्यादा नहीं भूलनी चाहिए। तो नू बता, ना कोई सिंदूर सै, ना कोई चूड़ी है, के सै यो? उन्ने कही थी, उसके बल चाल पड़ी तो वो जब भी ना जीण देता मन्ने। छोरी, मैं थप्पड़ धरूंगी ऐसा, जो सारी अकल ठिकाणा आ जाएगी तेरी। तन्ने बेरा है, गऊ वर्गा सूधा सै बटेऊ वो, पर ना, अपन तो अपणा आली चलाणी सै। हाँ, मैं सींग मारती हांडूं हूँ सारयां के, मेरे जाम रहे हैं नू, अक आ बैल मुझे मार, मैं बेरा है मन्ने, ना सिखावे। अर मैं तेरे ते फेर समझाऊं हूँ, सुथरी ढाल अपना ढूंढ बसा ले, किमे ना धरया है, चौथे दिन तू झोला उठा के आ ज्या घर ने। कोनी सुहाई के तन्ने? सुहाण जिब होवै ना, जिब राज्य मत आवे है। कौन से माँ बाप हैं जो अपनी बेटी ने नू घरे बिठा के राजी होंगे? ठीक सै, अपने घर ए चली जाऊंगी मैं तो। कड़े जागी तू? कदर। जीजी, कड़े जाओ हो, इब तो आए हो थम। फिर आई हूँ तो भाभी, इस घर में मेरी कदर तो सै कोनी। एक तो उसने पहला दिमाग खराब कर राख्या, और ऊपर तो या मेरी माँ कोन बसण दे हमने की। इसने अच्छी बात ना कहो ना किमे, बस इसकी सुण ल्यो, सारी कमी उनकी बता दे। अर जिब मन्ने नू बेरा है उनकी कोई कमी कोन्या, मैं तेरी कुकर मान ल्यूं? देख लिया, हमेशा दूसरे की सपोर्ट करेगी, कदे अपने बालकां ने नू नहीं पूछा कि बात के हुई है। बात जिब पूछूं ना, जिब मन्ने किसे बात का ना बेरा हो। माँ, थम भी इसी होगे के, आंदे सार लड़न लग गए है ना, आई ने वार ना हुई जीजी ने। बेटा, जीजी किते कोन जाणा, उरे बैठो थम। ठीक सै बैठे ना, मैं नू कोन्या कहती भी तू इब्बे चले जा, पर देख सुथरी ढाल अपना घर तो बसा ले, या भी तो देख ले, या भी तो बेगानी जाई सै इस घर में आ रही है, कदे नू चिड़ी तक का खुड़का कोन्या होण दे। तू एक बात बता, मेरा भाई तेरी गेला लड़ै है? ना। कोनी लड़ता ना? मेरी माँ तेरी गेल लड़ै है? कोनी लड़ती ना? तो हमने बेरा वे हमने क्यूकर राखे हैं। ठीक सै, उठा लियो झोला अर चली जा भीतर ने। मेरे गैली माथा ना मारे ने, रहना है तो ढंग से रह ले। ए माँ, तू तो बहुत हद कर रही है। हाँ, कर दी मैंने तो हद, क्योंकि मैंने मेरी बेटी का घर बसाना है, उजाड़ना कोन्या। हाँ, बेटी ए सींग मारती हांडै है, बेटी ए कहवै है अक हमने ले जा इसने भीतर। चलो जीजी, चलो भीतर चलो। पिया दे इसने किमे चाह पाणी। हे भगवान, इसा के माड़ा कर दिया था मन्ने? जो दो छोरी है ना, दोनों एक सी है, कोई सी भी घाट कोन्या। एक ने ब्याह दी थी आधी, तो या अपना ढूंढ बसा के राजी कोन्या। अर दूसरी नू सै, किमे काम धंधे की कह दे, तो बस सिर पै आवै सै। बेबे, तू कद आई? ए, इब्बे आई सूं। अर आई के, माँ ने तो उल्टा ही झोला ठवा दिया था। ले जीजी, मैं इसी के बात होगी? हाँ, लो। हम बात कर लो। बेबे, माँ तो नुए गैल पड़ी रह, नुए तो मेरे अर नुए तेरे। क्यों, इब के हो गया? के हो गया बेबे, नू बता, ये भाभी ल्या रखी, काम करण खातर ल्या रखी होगी। हाँ। किमे बात होगी ना, बहू ने नू ना कहवै, मेरी छोरी ने नू कह दे, बहू ने नू ना कहवै। के बात हुई बेबे, नू बता। ए, चिंता ना करे, मैं आगी ना, आप देख लूंगी। बेबे, तू है मेरी सपोर्ट करे है जो, और कोई मन्ने घर में देख कर राजी कोनी। कोई बात कोनी, मैं आगी ना, बस तो इब तन्ने ना तो भाभी ते डरण की जरूरत अर ना माँ ते डरण की जरूरत। बेबे, जद तो ये दो होगी थी, इब आप ही भी दो होगी। इब आप ही भी दो होगी। अर माँ की तो बेबे सही बताऊं, माँ ने तो छोरियां की कदर ए कोनी। इनका तो ना छोरियां के नाम के दो छोरे और जाम जाते तो या राजी रहती। अर हमने तो 24 घंटे देख ले क्यूकर बासे राखे है। और तू यो के पा रहा है, इब काले? ए, उड़े पिकनिक पे जा रहे थे, ले गया था वो घुमाण। और उड़े ते लठ बाजता आया सै म्हारा तो। इसी के बात होगी, लठ क्यां तै बाज गया थारा? हाँ, जीजा तो दाऊ राख्या करता बेबे तन्ने। हम्बे राख्या करता, गाडण जोगा सै वो। कड़े नाम लेवा उसका, तू छोड़, मेरा तो पहला ही माथा खराब हो रहा है। क्यां तै माथा खराब, क्यां तै लड़ाई होगी ज्यादा के? ए, जीजा इसा है, भुल जाएगा थोड़ी बार में, आपे फोन आ जाएगा, नू कह दे, क्यों चली गई मन्ने छोड़ के? हाँ, आ लिया फोन, वो देख लिए, मैं आड़े महीना डट जांगी ना, तो भी फोन कोन करे। इसा तो कोन था बेबे, इब के हो रहा है इसा? ठीक, आ जा। सारी नलकी करड़ी होगी। फोन किसका आ गया? राकेश का। हेलो। हाँ, राम राम रिश्तेदार। राम राम जी, राम राम। आप सुनाओ। या मैं के सुणन लग रहा? के बात होगी? बात होगी? थोड़ी बहुत शर्म तो कोनी होगी, छोरी का हाथ लगानी है। हद होगी रिश्तेदार, छोरी का हाथ लगाना भाई, नू तो सै कोनी, अगर कोई हमने उसते जिद्दी सै, हैं, लेकिन अगली मानने तो कोनी किसे की। एक ही बात बता दूँ हूँ, एक तो थम है ना, काम छोरी पै करवाओ, कदे जींस पहर ले, फलाणा पहर ले, अरे इब ऊपर तै ये मारो हो, हाथ ना लगा दिए, तेरी माँ ने भी समझा दिए रे। देख रिश्तेदार, फालतू बात करने की तो जरूरत कोनी, और छोह में आने की जरूरत कोनी। म्हारी एक नहीं मानदी वा, ना ही तो मेरे माँ बाप की इज्जत करदी, ना ही मेरी करदी। और जींस पहर के हांडना, टॉप पहर के हांडना, कौन सा सांग सै यो, हैं? थमने कोनी कही बात है? हमने तो किम्मे कोनी कही, अगली खुद आपकी चलावै सै, उसके भामती रोज जूत बजा ले। मेरी बात सुन, हमने ये संस्कार दे कोनी राखे छोरी पे, समझ गया? रहने दो रिश्तेदार, जो संस्कार दे राखे सैं ना, वो तो दिखण लाग रहे सैं। आई बात समझ में? सीधी बात सुन ले मेरी, सौ के तोड़ के एक बात बताऊं, छोरी के आगे तो हाथ ना लगा दिए ना, ठीक नहीं रहेगी, समझ गया? और तेरी माँ ने समझा दिए, फालतू नहीं बोलेगी छोरी तो। हद होगी भाई, लो, म्हारे तै डाटण लाग रहे सो के मैं आपकी भी कमी। ले, काट दिया ना फोन। इनका तो यो काम सै, आप आप वाले गीत गा दिए, मेरी सुनिए कोनी। मैं कहण लाग गया तो फोन काट दिया। इसनै आंख्यां पै लगाया करै। अच्छा। वो तो तू बड़ी लड़े जागी, मेकअप करणा ना आवे, सीख ले, आगे जाओगी ना जब काम आओगा तेरा। सीखूं तो हूँ बेबे, फिर मेरे समझ में तो कोनी आ रही, तने यो के के ला लिया, मन्ने तो सारी चीज एक सी लागै है। एक सी है। भैंस के आगे बीन बजाओ, मटर मटर लखाओ, वो काम कर रही है। मैं के भैंस हूँ? एक काम कर ले नै। लागै तो आज उसी है, के नाम सै, चा बना ले नै। चा? ठीक सै, ल्याऊं। धरी जा आड़ै। आपे नू कह चा बना ले। तो फिर या तो कमी है तेरे में। भाभी नै रुक्का मार, माँ भी कोनी जा रही है, माँ नै तो आज पूरा दिन लागेगा। हाँ। आण तै रही, आज नचा दे इसनै। सही कहो, मन्ने तो सोची कोनी। तू ठीक है, मेरे में दिमाग थोड़ा है ना। सही, तू दिमाग तो पैदल सै कती, किसे का तो होया करै, नू कह्या करै ना, गोड्यां में दिमाग है, तेरा तो कती पंजा में जा रहा सै। सही कह बेबे, बुला ली फिर। भाभी। मारो का। तेरा के करे है? किम्मे करती हो? सही कहा, अपन तो अपना काम तै मतलब। और के? हाँ जीजी, के कहो हो? कहना के था, दो कप चाय बना दे म्हारे खातर। मैं रोटी बनाण लाग रही हूँ, अर अधमुटका आई हूँ। आ देखो, फिर मन्नै बाहर का भी काम सै, प्लाट का, डांगर का है। एक बात बताऊं भाभी, थारे घर क्यां नै तेरे तै संस्कार ना दे राखे, ना तो सासरे में सासू ननद जो काम बता दे ना, उसनै टाल्या ना करै। मेरे तै सीख तू, मैं एक भी काम को नाटूं, म्हारे धणी बीरां की लड़ाई माच जावै, एक अलग बात सै। चा बना ल्या। या पूजा बैठी ना, हाँ दीदी, इसतै कह दो, या बना ल्याओगी। इसका तो या रड़क रहा है कि या क्यां तै बैठी। काम भी ना बताया करै, माँ बाप नै हीणी कहवांगे फेर, अक संस्कार दे कोनी राखे किसे चीज के, काम बताओगी के तुम्हारे तै? ठीक सै, बना। तू जा, दो कप चा बना लिए, किमे खाणा है तन्नै? हाँ, नू करिए, पकौड़े भी बना लेइए। हाँ, रोटियां नै बंद कर दे, कोई खावै तो हाथ ना। अर तन्नै अपनी रोटी बनानी है तो बना लिए बाद में, तू चा बना दे पहला। ठीक। बेरा नी बेबे, अरे काम मन्नै को, मैं कोनी करूँ, मैं नू करूँ तो मन्नै की। तन्नै जवाब देणा कोनी आवै, बेहूदी। फिर बेबे आराम आराम तै सीख जूंगी, मन्नै के बेरा क्यूकर जवाब दिया करै। मन्नै तो घणी सीख राखी है जणू तो। आ जा। सांस मारे तन्नै। भाजगी ना लाइट, इतना बढ़िया मजा आ रहा था मूवी में। मैं नू कहूँ, एक बार मैं प्लाट में चालो थम। प्लाट में के करें? वो थमनै गात पाणी पुणी प्या दियो, मैं गोबर गेर दूंगी। ओहो, प्लाट में दो काम सैं, पाणी हम प्या द्यांगे और तू गोबर गेर आओगी। ये दो काम है, कितने काम हो जाए हैं? जाके देख्या थमनै कदे प्लाट में? काम कितने हो जा? तू गोबर गोबर बगा के आ, हमनै बेरा है, धार माँ काढ के ल्याण लाग रही। अर घर का काम कोनी हुंदा? आए भाभी, मैं भी ब्याह के राखी हूँ, काम मैं भी करूँ हूँ। मन्नै बेरा कितने काम सैं। अर नू चुटकियां में नू कर द्यूं सारे काम। मैं तो किसे नै काम ना बताती। मैं तेरे बस की ना ना काम करनी, तो साफ नाट जा, मैं काम का हाथ ना लगाऊं। काम के ना करती मैं, काम थारे आगे करूँ ही ना हूँ सारा। थारे कदे कह्या हूँ काम की कर ल्यो? फिर करे तो शान करे म्हारे पे, करना पड़ेगा। मैं इस घर की बहू है तू। मैं थारे तै कहंदी कोनी, माड़ी माँ कोनी, माँ नै ले जांदी मैं तो मेरे साथ। हाँ, बस हमने जवाब दे दिया ना, तो माँ बीच में आ गई, वो बुड्ढी नै घसीटे राख्या कर काम में। थम तो करवाओ कोनी थोड़ा बहुत, माँ नै ले जाण, ले जाण की क्या हूँ, काम ही कोनी कहंदी मैं। ए तो अकेली ना जाती ना, तेरे कौन कुत्ते पाड़ेंगे के? आ कोई ठा के भाजे है, अकेली भी जा सके है। इसनै ठा के भाजेंगे बेबे, घणे चोर हांडैं अपणे गाम में। पूजा, एक तो ना मुंह संभाल के बात कर ल्यो। के बोलण लाग रहा भाभी, के बोलां हाँ? के बोलां हाँ? सही बात करी तो गलत लागेगी। अपणे मुंह नै कती बढ़िया ढाळ संभाल के कहवां हाँ, म्हारे तै काम मत बताया कर, ठीक सै? अर माँ भी नहीं है, तो तू मतना म्हारी गेला टक्कर लेवै, नहीं खामखा किमे हो जाएगा। के टक्कर ले हूँ, काम की तो कही है, बस मेरे गेल चाल लो, उसकी कही है मैंने। कोनी जाते हम तो। क्यों, क्यों सिर पे चढ़ रही है? इस घर की बहू कोनी कि मेरे जी कोनी? फिर जी है तो? तो फिर मैं सब दिन लगी तो रहूं, इतना छो उठा ना भाभी, तो अपने माँ बाप ने नु कह दे, मेरा परथा मत कराओ, मन्ने आगे जाके काम करना पड़ेगा, मेरे तो काम बस की सै कोनी। वो तो दिखने लग रहा है, ब्याह तो थारा भी हो रहा है, तो थम टिकती कोनी कर। तो फिर ओहो, मेरे पे तो क्यों कर मेरी बात सुन, आज कह दिया, या बात दोबारा बोल दी है ना, तो टेट में तो जीभ ना काढ ल्याऊंगी। तो जीजी, थम भी मुंह संभाल के बात करया करो। ले है सीधा हमारे गांव के कह दे हो, अक तेरी माँ नू है, तेरा बाप नू सै। बेबे। तो ठीक है, तेरे माँ बाप ने किमे संस्कार दे राखे हो ना, तो ये काम करे कोनी तू। संस्कार मेरे माँ बाप ने सब दे राखे हैं, जिते घर बसा राख्या है। तू रुके ना, बेरा इब लागण लाग रहा है, इसकी कितनी लांबी जीभ सै। माँ कोनी ना, तो देख क्यूकर काची की ढाला जुबान चाले है। और माँ के आगे इसी सूधी बन जागी, किस तो है ना सती सावित्री और सूधी कोई ऐसा है कोनी। इसी गलत बात मैंने के कही थारे तै? कुछ गलत बात कही है? म्हारी गेला जुबान ना लड़ावे, म्हारा निजी करतार हम नहीं करवावे, काम तू करेगी तो तू करेगी। और घर तन्ने बसा रख्या, ये तो मेरा भाई है, सूधा है, जाता है, नहीं तो तू बसा दे घर। इतना लागा ना उठती कर बैठती का है, तो अकल ठिकाणे आ जा, काम क्यूकर बताया जाया करे, क्यूकर करया जाया करे। जीजी, थारा बस चले ना, तम यो भी करवा दो। कोई बात ना, या बात होए गई ना, तो तू डट, एक तमाशा ही देखिए घर में, आ जाए। अब तेरे बस की काम हो ना तो कर लिए, म्हारे तै जो दोबारा काम कह दिया ना, तो अपनी खैर मना लिए। मैं तो करना ही सै काम। हाँ, तो कर ले फिर, की कब है? मैं ही जा कांगी प्लाट में, और माँ होंदी ने, माँ नहीं ले जांदी, क्या नहीं इनका मुंह लागू थी मैं। के सोचण लाग रहा, कितनी देर होगी मन्ने देखदे ने चुपचाप बैठा सै। हैं? अरे माँ, के सोचूं था, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। छोरी ने मेरे धोरे फोन करया ना, निशा ने, उस टाइम पे मैंने बटेऊ धोरे फोन कर दिया और वो उल्टा सीधा बोल पड़ा, मैं तो उससे के करूं? बावला हो रहा सै तू, हैं? इस घर का बटेऊ सै वो, और तू उल्टा सीधा बोल पड़या। क्यों भाई, तन्ने जब दाऊ बेरा सै, कमी अपनी छोरी में सै, गलती इसकी है, फिर उसते सुनाण का के मतलब था तेरे ते? हर जगह छोरी की भी कमी कोनी होंदी, के बेरा उन्ने कही हो। बेटा, तू रहण दे, मैं दाऊ जाणू सूं, मन्ने जन्म दे राख्या है, पाल पोस के ओड़ जोड़ कर दी, कड़े के कर सके है, के बोल सके है, मेरे तै किमे कोनी छुप रहा। एक बात और है माँ, अगर मैं मान ले मेर नहीं लूं, तो कल ने ना बटेऊ भी और उसकी सासू भी सर पर चढ़ जा। बेटा, उन वर्गे माणस ने धरती पर टोए नहीं पाऊंगी। तन्ने बेरा सै, पूरा गाम में उनकी इज्जत सै। और जिब तै या ब्याह थ्या के उस घर में गई है, सारी हाण कलेश राखे है। एक दिन भी नू बता दे, मन्ने सुख शांति ते काट्या है के इसने? ले है, तीसरे दिन झोला उठा के आ जाए है, नू के घर बस्या करे। मानू मैं बटेऊ तो ठीक सै, उसकी सासू भी ठीक सै। अर या छोरी का बेरा मन्ने, लेकिन इब के करां, तू नू बता। अरे एक बात और बताऊं तन्ने, या अपना अपना नहीं, तेरा भी ढूंढ उजाड़ के मानेगी या। नहीं माँ, मेरा तो क्यों उजाड़ेगी, इस घर की छोरी है, बता। जिस हिसाब के लक्षण चाल रहे हैं ना घर में, लागे तो मन्ने यो ही ढंग सै। अर मैं नू कहूँ सूं, उस बटेऊ धोरे फोन कर दे, कोई बात कोन्या ने, जे गलती करी है ना तो गलती मान लेंगे, उसमें कोई छोटे बाप का कोन्या बन जाता। और आके इसने ले जाएगा, भलाई इसे में है सबकी, नहीं तो मन्ने बेरा सै, यो घर भी उजड़दे ने वार कोन लगेगा। तो राशि हो गई, बटेऊ धोरे फोन करने की म्हारी तो हिम्मत पड़दी कोनी। मैं कर दूंगी, उस बात की चिंता ना करे तू। मैं एक फोन करूंगी ना, भाज्या होगा, और कोन्या ऐसा वो जो सारी बात का नू मुंह सुजा के बैठ जे। तन्ने बेरा सै घर में के चाल रहा है के नहीं। उस ज्योति ने जब तै ये निशा आई है ना, सुख की सांस भी कोन्या लेण दे। कौन उसका के बिगड़े है काम में? अच्छा रे, जे ये ज्योति अपने घर जाके बैठ जे, इस निशा की ढाल करे, फिर किसा लागेगा तन्ने? या भी तो किसी की बेटी होगी। आज तक देख ले, उसने ऊंची आवाज में बात भी नहीं करी है। जिस ढाल मन्ने नू कह दिया ना, यो काम अड़ा के नू करके नू सै, उसे में हाँ सै उसकी। एक मौके जब मन्ने नू कह दी, इब दिन कोन्या या रात सै, तो वा भी मानना है वा। तेरा बेरा कोन्या कौन सा भूत सवार हो रहा है। एक काम करियो माँ, तम कर दियो बटेऊ धोरे फोन। ठीक सै, फोन फान तो मैं कर दूंगी, पर घर में के चाल रहा है बेटा, तू इसे तन्ने संभालना है, देख थोड़ा सा नजर मार, और उसमें ज्योति में खोट ना काढ्या कर, मन्ने बेरा है वा कोन्या इसी। कड़े रहेगी, आ जाए पूजा, फिर वार हो जाएगी। आ जा। राम राम जीजा। राम राम। तू कर ले पहला राम राम। चुप रह। हाँ, के करना आया है इब? तेरे ते बात कोन करनी मन्ने। तो किस ते करनी है? के करना है, के नहीं, अपना काम कर ले। मैं तो मेरा काम ही करूँ, चुप होकर खड़ी हो रहा। किस ते बात करनी है फिर तने? किस ते बात करनी है? तेरी माँ ते बात करनी, तेरे भाई ते बात करनी, आई बात समझ में? उन ते के बात करनी है? ब्याह तो मैं राखी हूँ तेरे, वे थोड़ी ब्याह राखे हैं। अच्छा, अरे लड़ाई होई थी तो तेरी मेरी होई थी, तो उनने बीच में क्यों लेवे है इब? घणी फालतू बात ना करे, इब किमे बात होगी ना, उनने का होगी। आई बात समझ में? कोई बात। हाँ। तो देख ले। घर में खड़े हैं, नीचे नहीं। चुप हो जाने। देख मेरी बात सुन, मेरे घर में खड़्या है, मेरा जी करेगा तो उसते बात करवाऊंगी, और जिसते ना जी करेगा उसते कोनी करवाऊं, तो उल्टा जा सके है तू। मेरी बात सुन ले। निशा, के करण लाग रही सै यो? राम राम जी। राम राम बेटा, खुश रहो। या आंदी ए साथ कोई चाह नहीं, पाणी नहीं, उठणा नहीं, बैठणा नहीं, बकवास करण लागी, देख लो ना आप। मैं देखण लाग रही हूँ सारा। भला मेरा घर है, यो कोनी तेरा घर, ठीक सै, तेरा घर वो सै। इब तो रह ली होगी, छिक ली होगी इब तो। तू इतना ज्ञानदार क्यों बन रहा है? नू बता दे। क्यों? के दिखाणा चाहवे है? अब मैं गलत हूँ? ना, मैं गलत सूं, सारी गलती मेरी है। घणी बोले है। के है माँ? के कही थी तेरे तै, अपनी जुबान बंद राखिए। अर मन्ने ही बुलाया है घर नै यो। चुपचाप अपना झोला उठा और गेली चालती बण। मैं ना जाती किते भी। तो म्हारी छाती पे मूंग दलेगी के? माँ, आराम तै बोले, देखो बाहर में सब सुणन लाग रहे हैं। बेटा सुनेंगे, इस बरगी बेटी घर में जाम ज्या है ना तो लोग नू ही तमाशे देख्या करे। आप नू बताओ ना, इब देख लो आप आगे किस तरह जबान चाल है, कैची की ढाल है, उड़ै भी नू ए राखे है। बेटा। तू तो बोलता ए कोनी। सारी कमी मेरे में काढ दे। पर तेरे में कमी सै। लड़ाई चालू तू करे है, मैं कोनी करती। क्यां की कमी है मेरे में? क्यों? के कमी कोनी? चुप हो जा। माँ रुक जा ने, बता। माँ बाप की तू इज्जत करे ना? अच्छा। मेरी इज्जत करे ना, हैं? और किमे घर का काम तू करे ना? तू तो घणा ही इज्जत करे मेरी। ले अर जब पटाक दे सी थप्पड़ धर दे। मेरी बात सुन ले, ब्याह के ले गया था, भजा के कोनी ले गया, काम तो करना ही पड़ेगा। अर मेरी बात सुन, इब तक तो मारी कोनी थी, अगर ये लक्षण रहे ना तो इब खा भी लेगी। हाँ, तो मैं भी भाज के कोनी बड़ रही उस घर में, ब्याह के गई थी, ठीक है, पर तमने कुत्ते जितनी भी कदर ना कर राखी मेरी, तो 24 घंटे तो नचाए राखो हो, और फिर थारी गलती भी कोनी लिकड़े, गलती भी मेरी काढो। बस है ना, उस बात पे माटी गेरो। आगे तै तू भी अपना घर बसा, अर तम भी जी इसकी तरफ तै हम माफी मांगां हां, अपना सुथरी ढाल घर बसा लियो। किस बात की? झोला उठा ले अपना, चाल दे। मैं ना जाती, इन्ने करो चालता, कोनी मानू। मेरी बात सुन ले, चालण की और ना चालण की, इब तो आ रहा इज्जत है। आई बात समझ में? लेण आ गया ना, नहीं आगे देख लिए। ये तेवर ना काढे, ठीक सै? देख लियो के? तो सही। राकेश, रुक जा एक बार, इन्ने समझा ले। इब या थारे आगे कहण लाग रही। तू भी मेरे आगे सिर पर चढ़न लग रहा है। तो फिर मैं सिर पर नहीं चढ़ूं तो और क्या करूं? मैं तो आ गया मुंह उठा के ने। राकेश। हैं? मन्ने तो मेरी इज्जत प्यारी है। मन्ने तो सै ए कोनी मेरी इज्जत प्यारी। बटेऊ है तै, आराम तै बोल। तो बटेऊ है तो फिर ये भी तो बेटी है, इसने नू देखना चाहिए, इसका खसम है यो, के बोलण लाग रही है या? आंदी ए बात कोनी करया करे, बैठे चाय पानी पी। हाँ, तो वही तो कहूँ, भीतर भी कोनी बड़न दिया इसने। मन्ने इस तै आराम तै नू पूछी, तू के करण आया हाड़े? मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। हाँ, तो सही कहा था। कौन सा मतलब है भाई यो बोलण का ढंग सै? मन्ने नू ए तो कही थी, तन्ने रास्ते का मैं मान लिया रे। ए, मन्ने नू बता दे, तन्ने जाना है कि नहीं? मैं कोनी जा। निशा। तू भी गरम हो जाए ना। तो क्या करूं मैं? ये लखन सै के उसके घर बसाण के? अरे छोरी, आराम तै समझा देंदी। आराम तै समझाई ए कोन्या है। मन्ने तेरे तै के कही थी? तै इतना उल्टा सीधा बोल्या है इसका, फिर भी मन्ने एक फोन करया, फोन पा लिया अगला लेण खातर। और के करे, मन्ने नू बता दे, उसके पाँव पकड़े के महारानी के? किमे पाँ ना पकड़ने, तू चल। देख। तेरी वजह तै हो लिया म्हारे घर में। मान जा। चल, चल। थोड़े तै घणी हो जाएगी। तन्ने कही लिकड़ ले मेरे तै। ठीक सै। यो म्हारे राख लिए। देख लियो थमने भी। चल, चल। चल, चल। छोरी, के कर रहे हो? मन्ने सही करया भाई। जब किसे ने मेरे पे विश्वास ए कोनी ना, बता दूंगी, जब अपनी गलती मान के आओगा ना, जब सुन लिए तू भी। देखा, के बता मन्ने, किसकी गलती सै? ये काम सै के इसके, हैं? समझ में कोनी आता, कौन सा कोई आ रख्या है, कुआं में पड़ने तारे कोन्या, जे नू चली गई ना, तो मन्ने किमे खा पी के मरना पड़ेगा और कुछ कोन्या। माँ। समझ में कोनी आती है। अरे बात ले मेरी तो कती। आया हाड़ै मुंह ठावे ने। निशा, जो आज थमने बटेऊ गेल करया है ना, बहुत खराब करया है यो। कोई बटेऊ गेल नू करया करे के? तो तू बता देती भाभी, मैं तो नू कर देती। मेरी सुनो थम। हाँ, तो ये बता दे। मैं नू ए कहूँ, जो घर में बटेऊ आवे ना, उसकी इज्जत कोनी धारे करे, ठीक है? एक बात के बात तो करते। अच्छा, इतनी देर रामायण हो रही थी, मैंने बात तो कोनी करी उसते। तरीका भी हो बात करण का। तड़कन थारा भाई म्हारे घर ने जा, अर उन गेल ये बात हो तो थारे ऊपर के बीते? मतलब के चाहवे तू? कदे ढंग तै बोलेगी कि ना बोलेगी? मेरे और माँ के और छोरी के तो तन्ने मन पड़वाए दिए, इब किमे और कसर रह रही है, वा और पूरी कर ले। मैं तन्ने समझाण का बस वो ही है, मैं तन्ने समझाऊं सूं, थम मानो चाहे ना मानो। तो है ना, अपनी समझ ना अपने धोरै राख्या कर, तेरे ज्ञान की मन्ने जरूरत ना है, ठीक सै? या मेरी मास्टरनी बनना है, रहण दे। नू कह्या कर, अगर बटेऊ इज्जत ना करे ना, फिर छोरी कोई कोनी करे। अच्छा। और? और के, थम मेरी बात मानते तो है कोनी, के समझाऊं और आगे? तो ये बोल ले, जब मैं पूछण लाग रही हूँ, और जब ना बोलूँ ना, जब तो हाँ कने टक्कर मारेगी। बोल ले, के कहणा तने? मैं तन्ने क्या कहूँ, थम अपना एक बार जाणा चाहिए था बटेऊ के, वो भेज दिया धक्के मार के तुमने। जाणा चाहिए था, चली जाऊंगी। और? बस यही कहूँ, अपना घर बसा लोगे ना तो ठीक रहेगा। ठीक सै, और? होगी रामायण पूरी? के कुछ मैंने गलत बात कह दी? मैं तेरे तै न्यू पूछूं, तेरी रामायण होगी पूरी? जा, ला ले अपनी एड़ियां का तेल, खड़ी हो ली बड़े तै। चली जा, मत ना दिखावे शकल है। तेरी वजह तै होवै यो सारा कलेश है। तन्ने तो इसी तिसी कर राखी म्हारे घर की सारी। एक तेरे पाछा लागी रहवै मेरी माँ, म्हारी इज्जत कर रही ना, भाई की कर रही ना, बटेऊ की करण दे रही तू। गलती में भी मैं ही सूं। न्यू इज्जत ना तारा करा किसे की, या सिखाओगी मने, बनेगी मेरी हेडमास्टरनी। होया बेबे किमे फर्क? ये तो दाबे सा कोनी हो रहा बेबे। तने एक बात बताऊं के? हाँ। ये भाभी की वजह तै हो रहा है इस घर में सब के। ठीक सै, थोड़ी देर पहला मन्ने भी ज्ञान देवे थी वा। के कहो थी तने? अब नू को है, नू जै तेरे भाई की बेइज्जती कोई कर दे तो तने किसा लागेगा? तो या कितना कसर ना छोड़ रही, अक म्हारी बेइज्जती होवे। वो तो बस अपना परिवार ऐसा है जो इसने मौका ना देता। सही कहो बेबे। अर इसकी सच्चाई तो आगे है ना, ल्याणी जरूरी सै। इतनी तो कोनी है भली। के करां भी इसकी सच्चाई सामी ल्याण खातर? करणा पड़ेगा किमे ना किमे तो। तू सोच बेबे। एक काम कर। हाँ। माँ किमे भी काम बतावे, ठीक सै, मन्ने तेरे तै ज्यूकर कही है ना, तू नू करती रहिए। ठीक सै। तू इसके गेल गेल आच्छी आच्छी बोले जा, ठीक सै। एक दो बार अगर मेरे तै भी उल्टा बोलना पड़ जाए तो तू बोल जा, उल्टी बोल जाएगी। बेबे, तेरे तै? हाँ, बोल जाइए, कोई बात कोनी। भाभी की बड़ाई कर, भाभी तू सही कहा करती, मैं गलत थी। अच्छा। मेरी सोच गलत थी। अर फिर अपना प्लान। सही कहो है। ठीक, ठीक है, समझ गई? हाँ। तो ये भी काम कर ले। सही है, बहुत बढ़िया प्लान। काम करांगे इस प्लान पे। और देखिए, माँ जै इसकी घिस नी काढ दे ना, तो मेरा नाम बदल दिए। तन्ने प्लान ऐसा बनाया, घिस तो लिकड़ेगी इसकी। हाँ। माँ तो सही कहा करदी, बेबे निशिया में तो दिमाग के कोनी। अरे एक बात और बताऊं के, पता ही बाला कब थी कल, बोली हाँ, कल थारे लड़ाई क्यां की हो रही थी? हाँ, फिर तन्ने बता दी होगी, भाई नू नू बात थी, इस वास्ते रोला हो रहा था। दिमाग नाम की चीज तो तेरे में भी कोन्या। फिर माँ, मेरा के किताब ना नू कोई थी बाहर ना बताई, मन्ने बेरा कोन था। इतनी भी भोली कोन्या तू, पढ़ी लिखी सै, तन्ने भी बेरा सै, पढ़न लाग रही है तू। भाई हाँ, के बात बताण की हो अर के नहीं। मन्ने तो बस नू कही थी कि मेरा जीजा आ रहा था, मेरे बेबे नाट गी बस, और किमे कोन कही। बस बेटा, रहण दे, मैं आच्छी ढाल जाणू सूं, तन्ने के बताया है अर के नहीं। ठीक सै, अर इबे ना भड़क ना देवे, मेरे पहले सिर में दर्द हो रहा है। चाह की कोई घूंट प्यांदी हो तो बता दे मन्ने। बना के। छोड़, किसी को बना के ल्याओगी, मन्ने बेरा सै, रहण दे तू। ज्योति, ए ज्योति। ए बेटा, नू कहूं थी, सिर में दर्द हो रहा, कसूता कसूता भड़क लाग रही है, दो घूंट चाह की पिया दे। हाँ, चढ़ा रखी है माँ, ले आऊं। इस नमक की ऐड बहुत होवे है। आज इसका कमाल भी देखांगे किसाक सै। आज बेरा लागेगा इसने कि मैं के चीज हूँ। तनाए बहुत होगा। अच्छा, इस बात का तो मन्ने बेरा था, तेरे तै किमे कहण की जरूरत कोन्या पड़े, अपना आप तै समझ जा है माँ ने किस टाइम के चाहिए अर के नहीं। हाँ, एक बार चाह ल्या दूँ, फिर थारे सिर मालिश कर दूँगी, ठीक है? ठीक सै बेटा, जा। देख ले, सीख लियो किमे लक्षण, किमे काम धंधा करोगी ना, जिब आगे बढ़ाई होवेगी। या तेरी भाभी देख ले, कितना टाइम हो गया ब्याही थी इस घर में आई ने, कदे ना इतना चिड़ी तक का भी खुड़का कोनी होण देना, ना आज तक किसी बात का कोई उलाहना लिया ना। सारा किमे घर नू संभाल रही है, जाने इसने सब किमे पहला तै ही बेरा है। हर एक तम सो बेरा कोन्या, कद पेंडा छुटेगा भाई। के माँ, पेंडा क्यां तै, मेरे तै के? लो माँ। ना, क्यां तै कोन्या। ला बेटा। क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? के कर रखा है इसमें तने? खांड, खांड की जगह लूण गेर दिया के? लूण गेर दिया? ना माँ, मन्ने तो चीनी गेरी है। ए, रहण दे, किसी बात करण लाग रही है? आज तै पहलां तो मन्ने तेरे तै किमे कोन्या कही नै। इसने पी के देख घूंट भर के, किसी की सै, और चाह होगी वा पी के देख। मन्ने तो चीनी गेरी है माँ, मेरे याद है। बेटा, के कहणा चाहवै सै तू कि मैं झूठ बोलूं हूँ? वा चाह पी के देख ले। खैर छोड़, हो जाया करै है गलती कदे कदे, कोई बात ना, आगे तै ध्यान राखिए थोड़ा। कोई बात ना माँ, मैं दूसरी बना ल्यांगी चाह। ठीक सै बेटा, बना ले। चाह तो बणगी बेबे, फेर चीनी की जगह नमक गेर दिया आज। हाँ, तू और भड़का दे। के हो गया? गलती इंसानां पे ही होया करै है। म्हारे पे गलती हो जा तो तू म्हारे सर पे चढ़ जा, म्हारा राशन पाणी लेकर, इस पे गलती होगी, इस आगे किमे कोन कहंदी। रहण दे नै बेबे, या तो इस घर की लक्ष्मी सै। हाँ, सै। ऊपर बोल सके है, गलती करो अर चाहे ना करो, या तो एक जिसी रहेगी, गलत तो हम हैं। एक बात बताऊं तेरे तै, जिस दिन तै या इस घर में ब्याही आई है ना, या पहली गलती सै इसकी, ठीक सै। हर गलती ने भी और बड़ा कोई मैं कोन करया, ने भी कोई माणस मार दिया हो, के हो गया? भुलेखे में गिर गया होगा नमक। हाँ, ठीक सै फिर, म्हारे तो भुलेखे में क्या, हम तो जाणबूझ करां। ए, तू जा, इसी प्यावेगी या चाह, अपणी बना ले दो कप। ले बेटा, दूसरी बना ले जा। और बना दे, इनका चीनी की जगह है ना, चीनी ए गेरिए, कदे इनकी बार किमे और गिर जावे, छौंकना लगाना इसमें। ए भाई, जा बेटा, इनका तो तन्ने बेरा ही सै। बैठ जाऊं बना। मैं तो किमे नाटदी ना, मेरा भलाई तो नाचो डीजे चला के आड़ै, करनी तो हमने थारे मन की है। गा भी प्यासी ही थी। पी ले तू, इतना गोबर का करते हो। ज्योति। माँ। तू अकेली लाग रही सै? वे दो बैठी थी घर, उन्नै ले आंदी गेली। माँ, काम की दूर की बात है, मैं तो उनके गेल आण की कहूँ थी, वे जिद्दे नाटगी मेरे तै, अक हम कोन जावां तेरे गेल। तो उनने तो नाटना ही था, फिर कह देंदी ना कि अकेली तो मेरे तै इतना बणदा कोन्या, हैं? माँ, आज तूने इतनी सुणाई है उसने, कसूती तरियां। तेरे तै सुणाई है? हाँ। जिब्बे तेरे तै समझाऊं सूं मैं, इतनी ना दब्या कर उन तै। जिब मैं तेरे गेली रही, तन्नै किस बात का डर है, मन्नै नू बता दे। मैं उन सासुआं में तै कोन्या जो बेटियां की सुण के बहू नै सुणाऊं। वो तो मन्नै बेरा है माँ, पर मैं के करूँ बताओ, पूजा तो थी, ये वा निशा आई है, वा निशा भी लगी रहे मेरे गेल। या छोरी है ना, ना तो आपका ढूंढ बसावै अर ना अपणे भाई का बसा रहण दे। मन्नै बेरा सै कि किमे नुकसान करके मानेगी ये। हर एक एक थप्पोड़ा धरणा था, बड्डी सै तू, छोटी कोन्या उन तै। ना माँ, थम माँ हो, थम टेक सको हो, मैं तो भाभी हूँ ना, तड़कै नू कह देंगे, ननद सुहांदी कोनी। देख, बड्डी भाभी है ना, माँ समान होया करै है। जे किमे कह दे अर बालकां की गलती पै तो सुणाया भी करै है, थप्पड़ भी धरणा पड़ ज्या है। माँ, थारी सोच है, इसी सबकी थोड़ी ना है। आज थम मेरी बात सुण ल्यो हो, जिद्दे इस घर में मैं डट रही हूँ। मानू सूं, इस घर की बहू है, पर मैं बेटी बणा के राखूं सूं। मेरी निशा और पूजा है ना, उन तै भी बढ़कर मैं तन्नै मानूं। इस बात की चिंता छोड़ दे कि मैं तेरे तै किमे कहूंगी। हर एक बात बताऊं तेरे तै, इसमें ना सबतै बड्डी गलती तेरी सै। मन्नै तेरे तै कितनी बार समझाया है, उनका कोई काम ना करया कर, उनके लत्ते हो, कासण भांडे कुछ भी हो, अपणा आप करण दिया कर, तन्नै करण की कोई जरूरत ना सै। ना माँ, मैं अगर ना उनका काम ना करूंगी ना, घर में कलेश होगा खामखा। क्यों? उनके हाथ पैर कोन्या, वे कर कोन्या सकदी, सही सलामत सै। इसी वजह तै वा देख ले, ब्याही थी आड़ै आके बैठी सै। फिर मैं किमे कह दूं हूँ, तो नू कह दे है, माँ नै सुहाण कोन्या होती। माँ, या बात तो मैं भी ना कह सकती ना, अक तू रूस कै आ रही है, तू नू आ रही है ना, तो कहाणी बेरा ना कित तै कित पहुंच जाएगी। तू रहण दे, मैं बैठी हूँ ना, उतना कोई कहाणी कित तै कित कोन्या पहुंचण दूं ना। हर चिंता ना करै, के बोली सै, चल मैं चाल के देखूंगी, आजा। तेरी तो ना 24 घंटे में ची रहवै है। मैं या ड्रेस दिखाण लाग रही, इसनै ऑर्डर करूंगी, नू कहूं सूं। तो ये जाना ना फुल करके दिखा दे। नू करिए, तेरे सासरे में जाके ऑर्डर करिए जो कुछ करणा है। बहुत हो ली है, घणी बर्दाश्त कर ली मन्नै। के हो रहा माँ, इब के कह दी? सारे हाण इस फोन में लीकड़े तोड़न लाग रही कि मैं हाथ पल्ला ला लिया करो तम। फिर माँ, इसमें तो ड्रेस ए देखां थे। ला लिया मेरे पल्ला भी। देख, कहंदे ही कितनी स्याणी बणै सै या। के कही तमने इसतै? के कही हमने इसतै? इसने काम की कही थी, घर में गेली चली जा तो के हो जांदा थारै? फिर माँ या एकली चल गई, इसने के कुत्ते पाड़। मन्नै ना मजबूर करो कि मैं हाथ उठाऊं थारे पे। ठीक सै। ए माँ, म्हारे तै ना तो इसने किमे कही, ठीक सै, अर ना हमने इसते किमे कही। हम तो चुपचाप अपना टीवी देखण लाग रहे थे, वा लाइट चली गई, हमने तो नू भी ना बेरा गई कोड बर सै। जीजी, क्यों झूठ बोलण लाग रही हो? थारे तै कोनी कही मन्ने जाण की, अक मेरे गेल चालो। कोड बर कही थी, क्यों झूठ बोलै भाभी? निशा, मन्ने सारी बातां का बेरा है, कौन झूठ बोले है, कौन साच बोले है। देख, भलाई इसे में है, सुथरी ढाल अपना घर बसा ले अर जांदी रह आड़े तै। ये तो माँ, मतलब इसने जो बात कह दी, वा तन्ने साची मान ली, हम जो कहण लाग रहे हैं, वा तन्ने झूठ लागे है। क्योंकि मन्ने बेरा सै ना, म्हारे घर की बिल्ली कितना म्याऊं कर सके है। हाँ, हम तो 24 घंटे म्याऊं म्याऊं करते हांडे जां। और के सै तो मन्ने नू बता द्यो, के करके मानेगी? या तो चलो थी इसी, अर तू, तन्ने के समझाई थी मैं? के मतलब माँ, थी है इसी का? अरे तू अपना घर तो सुथरी ढाल बसा कोनी सकती, कम से कम अपने भाई का तो बस लेण दे। मैं रोज रोज ना आती थारे, ठीक सै? हफ्ते 10 दिन खातर आऊं हूँ और उसमें थारा कलेश रहा रहे है। इब कितने दिन हो गए तन्ने आई ने? महीने तो ऊपर हो लिया। 10 दिन होया पूरे, तन्ने महीना लागण लग गया। हाँ, तन्ने लागे है 10 दिन। अर मेरे खातर यो महीना टप्या है ना, पूरे साल के बराबर सै। लोग बात बनावैं सैं, नू कहें के छोरी तीसरे दिन घर में बैठी रहे। माँ, लोगां का तो काम सै बात बनाण का। अरे तम लोगां ने उनकी बातां में क्यों आवे है? उनकी बातां में कोनी आती, लोगां ने मौका ही क्यों देओ के किमे बात बनावे। लोग तो माँ, लोगां ने तो थोड़ा ब्याना चाहिए, वे बात आपे बना दे हैं। सौ बातां की एक बात सै, अपना अपना काम खुद तै कर लिया करो, इस तै नहीं कहोगे किमे भी। हम ना कहते, हम ना कहते इस तै किमे, अपनी देवी ने ना धर के पूज ले, ठीक हाँ, पूज लूंगी। म्हारे तै काम नहीं कह देगी, हम आप कर लेंगे जो करना होगा। हाँ, कर ल्योगी ना, जिब्बे बेरा लागेगा तमने काम किस ढाल बण्या करे है। अरे जा बेटा, कर ले अपना काम। जितनी तो इसने देखण लाग रही है, या बन रही है। माँ के आगे तो सूधी बनाएगी बेबे। ये मन्ने थारा हाथ मांगनी मार दी। फिर तू जा ने। जा ने। क्यों मुंह लागा म्हारे? के मुंह लागे सै? वा किमे कोनी मुंह लागे थारे। है, सुधर जाओ, इब भी टाइम पड़या है। बला की जुबान सै माँ इसके। अगर जे तेरा ना यकीन होता ना, अर या काम भी इसे करे है, अब तेरा सारा गुस्सा ना म्हारे पे उतरे। जे तेरा ना यकीन होता, तो हम तन्ने साबित भी कर देंगे या चीज। बस तेरी बहू इतनी भलार में कोनी। रहण दे, उसके खिलाफ एक शब्द और नहीं सुनूंगी, नहीं तो मेरा हाथ उठ जाएगा। लोग नू कहेंगे, ब्याही थी छोरी थी और हाथ उठा दिया माँ ने। और जे वा आप आगी तो? मैं एक बात बताऊं तेरे तै, वो भगवान भी उतर के नू कह देगा ना कि तेरी बहू ने यो काम करया है, तो कोन्या मानूं। ठीक सै, इस कोख तै जन्म दे रख्या मन्ने, बेरा सै तम किसी हो अर किसी नहीं। हे भगवान, माँ इसा के घोल के प्या दिया उसने, तू उसे की भाषा बोलण लाग रही है। बस करो इब, के घोल के प्याया है के नहीं। और कान खोल के मेरी बात सुन ल्यो, जो कुछ भी थारा काम है, थारे लत्ते धोणे, थारी रोटी, कासण भांडे जो भी है, अपना काम अपना आप तै करोगी। जे मन्ने आगे तै नू देख लिया कि थारा काम तम उस तै करवाओ, तो मेरे तै बुरा कोई ना जानियो। फिर एक काम और कर दे, म्हारा छोटा सा चूल्हा और एक सिलेंडर है ना, वो भी न्यारा धर दे, हम तो अपना न्यारा बना खा लेंगे। नू रही गई ना, तो यो भी करना पड़ेगा मन्ने। हाँ, तो क्योंकि तेरी थू थू होवेगी, कर ले यो काम भी। थू थू मेरी तो इब भी होण लाग रही सै, तू ब्याही थ्याही आड़े बैठी है, आई समझ में तेरे? फिर माँ ब्याही थ्याही छोरी आ भी करे। काम कर ले अपना। के भर ल्याई बेरा नी बेबे। कोई बात कोनी, माँ इतनी बेइज्जती करण लाग रही नी भाभी आगे, दिखावांगे इसने भी हम के चीज है। अर तेरे तै जुकर मैं कहूँ ना, नू चाल लिया कर, आड़े के बोलण लाग रही थी। बेबे, मेरे ध्यान कोनी रही। ध्यान कोनी रही, खा गई एक आधे थपेड़े तू भी मेरे पे। ठीक सै, आगे तै जुकर तू कहेगी नू करूंगी। बेरा ना आड़े धरण की कहवै थी माँ, कड़े सी धर राखी सै। आज तो माँ के कपड़े धो दूँ और एक धोती मेरी बस। पानी भी ना। अच्छा, माँ के धोवेगी, रुक जा। ए पूजा, पूजू। अपने ले खड़ी थी के? हाँ। माँ के लत्ते काढ़ इस तै साइड देसी। माँ के काढ़, काढ़, काढ़। के करवाओ? काढ़ लेने। माँ के लत्ते लको दे जा कने। धो ले तू माँ के लत्ते, धो ले। ले भाई, सारे काम धाम होगे, आण भी कोनी देती। अर नू कहूँ थी, मैं को नहा धो के आ जाऊंगी मैं, पर ना, तू तो बैठी रह उरे। बेरा कोन्या भाई के सै। चलो, इब नहा नू के चली जाऊंगी, थक जाऊं थोड़ा बैठे बैठे। आए राम जी रे। ज्योति, ए ज्योति। हाँ माँ। बेटा, वो मैं तेरे तै कह के गई थी ना, मैं वो सूट धो के प्रेस कर दिए मेरा। हो, बालक पोता हो रहा है ना, तो वे छोछे काले आऊंगी आज। हाँ, ठीक है, ले आऊँ माँ। ले, पहला पानी धर दे और फिर सूट लिया भीतर तै। ठीक। जा। ए भगवान, देख, एक तो या सै, आगे तै आगे सारे काम त्यार राखै है, अर एक मेरी सै ये, बेरा कोन्या किस दिन अकल आवेगी इननै। भगवान कद सद्बुद्धि देगा इननै, समझ में बाहर सै मेरे तो। लो माँ। बेटा, यो सूट की थोड़ी कही थी मन्नै, वो जो सूती आला है ना, उसकी कही थी। यो तन्नै बेरा है, जाडे में वैसे भी ठंडा रह है यो। माँ, मैंने इसका प्रेस करके धर राखी थी, और वो ना मैंने धोण खातर मशीन में गेर राख्या है। मशीन में है बेटा, तेरे तै कह के गई थी ना, मखा वो धो के प्रेस कर दिए। ए बेटा, किमे कोन्या, सूट की कही थी, यो कर दिया इसने, अर मन्नै नू कही थी, वो दूसरा सूट कर दिए त्यार। वो फिर माँ मशीन में है, कोई यो फिर ए पूजा। हाँ, के हो गया? वो माँ आला सूट ठा ल्या। तो सूट तो मंगाऊं हूँ। सूट? यो सूट कहवै थी माँ? हाँ बेटा, इसे सूट की कहूँ थी मैं, पर इसमें तो नू के नू पसीने की स्मेल सी आण लाग रही है। अलमारी में तो रखा था माँ यो तो। अलमारी में? हाँ। यो सूट माँ, यो तो मैंने मशीन में गेर रखा था माँ। किसी बात करण लाग रही सै तू? जे तन्नै मशीन में गेरा है तो अलमारी में के करे था यो? अर मन्नै इसे सूट की कही थी, मखा यो धो के प्रेस कर दिए। के बात है? हैं? माँ, मेरै याद है, मैंने मशीन में गेरा यो। बस, रहण दे। बेरा कोन्या कड़ै दिमाग चालदा रह आजकल तेरा। घर के कामां में तो ध्यान ए कोन्या। कदे तो चाह में नमक गेर दिया है तू, कदे रोटी जला दिया है। रोज का काम हो गया तेरा यो। माँ, थारू लागै है मैं थारा सूट छोड़ सकूं? मन्नै तो बेरा कोनी के लागै था अर के नहीं, सारा करे कराए पे पाणी फेर दिया तन्नै। माँ, लागणा के है, यो तो आंख्यां दिखण लाग रहा है, कोनी धुरया भाभी। और के यार भाभी, इसका के पैर लागे, यो आपे जाके अलमारी में टिक गया। हाँ। मन्नै तो नू लागै है, ये काम ना थारे हैं। बस, चुप हो जा। बहुत सुन लिया मैंने तेरी। अरे बेटी बना के राखूं थी, अपणे पलकां पे बिठा के राखूं थी मैं तेरे ताईं। जो कोई किमे कह देंदे ना, ना मेरी बहू इसी कोन्या, पर तन्नै सारे जो भी करया ना, तो सारे पे पाणी फेर दिया। एक बात बता, के कमी छोड़ी थी मैंने तेरे लाड प्यार में? हैं? इन तै भी बढ़कर तेरे तै मानूं थी, अर तन्नै के करया यो? पर है ना, किसी ने सही कही है, बहू ने कितनी बेटी बना ल्यो, पर वा बेटी कोन्या बन सकै, वही काम तन्नै करके दे दिया। ए माँ, रहण दे, हमने लको दिया था, भाभी सही कहवै है, या क्यों झूठ बोले थी? गलती तो हमेशा हम ही करे हैं। ए बेटा, इब के हो गया जे मन्नै पहला थारे तै किमे कह दी, पर मेरी आंख्यां पर जो पट्टी बंध रही थी ना, वा हट गई। तम चिंता ना करो, मन्नै बेरा लाग गया कौन गलती करे है अर कौन नहीं। ठीक सै ले, इब तो यो ही पहरना पड़ेगा। पहर ले कोई सा, ले ना तो मैं धो दूंगी। ठीक सै बेटा, धो दिए। अरे, के हो गया? हैं? रो क्यां तै है? सब ठीक ठाक होंगे? हैं? सारे दिन तो काम करूं घर का, अर फेर भी नू कहण लाग जे हैं। किसने कही थी? माँ ने? कहा तो कोनी करे माँ तेरे तै? पूजा अर निशा तो लागी रहा करती मेरे गेल, अर आज तो माँ ने भी सुनाई है। आज माँ ने भी सुनाई है? इसा के कह दिया माँ ने तेरे तै? बावली हो रही, किमे उनकी टेंशन रहे है। अर जिसकी छोरी घर ने बैठ जाया करे ना, माँ बाप ने बड़ी परेशानी होया करे। तो माँ परेशान होगी, उन पर झुंझल झड़ती कोनी, अर ना वे सुने, तेरे पर झाड़ती होगी। बात या कोनी, वो तो मन्ने बेरा है कि माँ टेंशन में रह है। अब मेरे एक बात समझ में ना आंदी। हाँ। मन्ने माँ के कपड़े मशीन में भी गेरे थे, पर वे अलमारी में गए किस तरह? तेरे याद कोनी रही होगी। मेरे याद सै, मैं क्यों भूलूं, पागल हूँ के जो भूल जाऊंगी? आज मैं मशीन में कपड़े गेरना भूल गई है, और परसों चाह में नमक गेर दिया मन्ने, मैं पागल होगी के? के मेरा दिमाग खराब है? अरे हो जाया करे छोटी मोटी गलती यार, के बात होगी फिर? थमने छोटी लागे है, मन्ने बहुत बड़ी लागे है। अरे माँ की बात का तो बुरा मानना ही नहीं चाहिए तन्ने कदे भी। माँ तेरे तै बहुत प्यार करे है, समझ गई? निशा तै अर पूजा तै ज्यादा चाहवै तेरे। माँ करे करती, इब मन्ने लागे माँ भी कोनी करती तो। बस भाई, तेरे तो छोटी छोटी बात पे हो जाए, सूं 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 लाग जाता है। हट, पूछ ले ना। कर ले किमे काम इबे। रोटी कोनी ल्यावै? ले आऊं। हंस के ल्या दिया कर, कोई आता है। ले आऊं। नहीं जी, ले। कहो तो सच्ची है यार, ये टिंगरी वाला बात करती पाऊंगी किमे न किमे। माँ के दिमाग में भसड़ कर राखी इन छोरियां ने भाई। माँ, थारे नू लागे है कि मन्ने गलती करी है? तू रोण क्यां तै लाग रही है? पहले तो मन्ने नू बता, क्यां तै उदास हो रही है? मन्ने धमका दिया उस वास्ते? हैं? हे बावली, मन्ने सारी बातां का बेरा है, तू चिंता ना करे। अर मन्ने इतना विश्वास है कि मेरी बेटी भूल के भी कोई गलती कोन्या कर सके ना। अर छोड़ इन बातां ने, मैं तो भूल भी गई। अर एक बात बताऊं तेरे तै, मन्ने सारी बातां का बेरा है, किसने के करया है अर के नहीं, मन्ने अपनी आंख्यां तै देख्या है। तू के सोचे है, मन्ने किसे बात का बेरा कोन्या? बस इब तो जो करणा है ना, मन्ने ही करणा है, कि मन्ने देख लिया ढंग। एक बात बता मन्ने, जो मैं कहूंगी वो काम करेगी ना? के माँ? माँ, यो काम सही है? चिंता क्यों कर रही है? मेरे पे भरोसा कोनी तन्ने? है ना, मैं तेरे गेली हूँ। ए ज्योति, ज्योति, हाँ। के बात बेटा? सिर क्यां तै बांध राख्या है? माँ, मेरा सिर दुखा कसूता। ए सिर सिर कोनी, तेरा तो पूरा गात देख तपन लाग रह्या सै। मन्ने नू लागे बुखार होगी तेरे। चलो कोई बात ना, नू कर, तू आराम कर ले। माँ, मैं आराम करूंगी तो घर का काम कौन करेगा? सारा पड़ा घर का काम। देख, आच्छी बावली सै, हालत देखिए अपनी के हो रही है, हैं? अर फिर भी काम की लाग रही तन्ने। कोई ना, आज मैं पूजा तै निशु तै कह दूंगी, वे कर लेंगी काम। ना माँ, उन तै क्यों कहो, थारी फेर ऐसा वैसी होगी। किम्मे कोन्या हो ने, एक आधे दिन जे काम कर लेगी ना तो कोई बिजली कोन्या पड़े ने। पूजा, ए निशा। के हो गया माँ? आओगी उरे ने, उड़े बता दो इन्हें के हो गया। हाँ माँ, के हो गया? वहाँ खड़े। के सै? वो नू कहूँ थी, देख, तेरी भाभी को बुखार हो रही है, तबीयत ठीक कोनी आज इसकी। दवाई दवा ले फिर। हाँ, हाँ, तो वही कहने लाग रही हूँ, इसने तो मैं लेके जाऊँ सूं दवाई दवाण खातर, अर घर का काम कर लियो। घर का काम? माँ, म्हारे पे तो कोनी हो काम। एक रेपटे की धरी ना तो सारा हो जाएगा, एक आधे दिन कर लियोगी ना तो कोई मटमैली कोनी पड़े थारे। ए माँ, खांसी मेरे भी हो रही है। दवाई लिया दूंगी बस। काम कोनी हो रहा। अब मैं बताऊं कि कोनी हो जाता काम। मेरी बात सुन, डांगरां आला पड़्या सै, उसने पाणी पुणी प्या के छाया में बांध दियो, वो गोबर गाबर गेर के अर सारा पाथ के भी आ जियो, अर रोटी बना लिए, अर कासण भांडे सारा किमे पड़्या है, कड़े आऊं उतने तम ये सारा खिंडा ही रखो। तो गोबर हमने कोनी आंदा माँ पाथना। चलो, और, ठीक। और छोड़ो माँ, काम तो या कर लेगी, घर का मैं करवा दूंगी। मन्ने कोनी बेरा कौन सी करेगी, कौन सी नहीं। अर जे तम नू चाहो हो कि मैं इसने इसका पीर भेज दूं, तो इसके बाप धोरे फोन कर दूं, आके ले जाएगा। हो ले बुखार तो चढ़ा, पीर भेजने की क्या जरूरत है? हाँ, तो बस फिर मैं ही लेके जाऊं डॉक्टर के धोरे इसने, आऊं उतना सारा काम करे पाइयो, ठीक है? माँ, माँ, दवाई लेकर मैं कर लूंगी सारा काम। कोई ना, रहने दे, आजा तू, चुप हो जा। अच्छा बेटा, आराम तै। आराम तै बेटा, आराम तै। एक तो यो भी है ना, स्टिंगर तक कही थी मैं कोई इसने थोड़ा नीचा करवा दे, पर नहीं, काम कर लियो सारा। ठीक सै माँ, कर दिया। ये क्यों कर रहा है काम? आपां को काम कौन करना था? काम तो मैं बता दूंगी, कर तो लेंगे। बताण तै के और बेबे, करणा भी आणा चाहिए ना। अब माँ का दिया पर सीख। मेरी बात सुन, सीख्या कोनी ना तो तन्ने ही सिखा दूंगी मैं। और सासरे में तो सारा काम मैं करूँगा। तू आजा, माँ नू सोचा है, काम तो काम कोनी करना आंदा, आजा मैं करवाऊंगी। चल। ले, आधा काम तो निपट गया। और वा बेरा नी कित तोड़ जा रही है, और रोटी मन्ने बनाणी आंदी कोनी। नू करूँ, इतने केले खा लूँ, और के करूँ? भूख लाग रही कसूती भूंडी। केले भी कर लिया है, दे ना मन्ने भी। आए, मन्ने भूख लाग रही थी बेबे। के के काम कर लिया? मन्ने बर्तन साफ कर दिए, रसोई साफ कर दी, और बर्तन जचा आई। ले एक आधा मन्ने भी। झाड़ू काढ़ लिया? ना बेबे, रह रहा है। फिर? आ रही मैं। आ रही, बावली हो रही है के? नू पकड़ हाथ कर, तू एक बार नू सीधा कर ले। नू छोटे छोटे कामां में हारेगी ना, तो माँ आते के साथ धमकाओगी, देखिए। फिर ये पापड़ का you नू के करा? मेरे पे पापड़ कोन खाया जा, केला देंदी हो तो दे दे। काम करे, पहला झाड़ू उठा ले और झाड़ू काढ़ ले। एक झाड़ू तू काढ़ दे और कर दूंगी। रोटी पो दिए फिर झाड़ू काढ़ दूंगी। हाँ, मैं पुआ दूंगी, गला लाके पुआ दूंगी। तन्ने बनानी कोनी आवे ना, गोल बनवाऊंगी रोटी कती। पहला झाड़ू काढ़ ले। ठीक सै, काढ़ दूंगी। झाड़ू काढ़ेगी तो इसका मतलब नू है, कूड़े ने कितना भी फेंकेगी। ठीक सै, काढ़ दूंगी। आप तो नून तो लाग जा। एक एक तो दे दे। ए तो पहला काढ़ ले, तेरे राख दूंगी दो केले। ठीक सै। नून तो काढ़ ले। आज तो माँ ने कसूता चाला पाड़ दिया। एक तो सारा गिलास और फूट गया इसका, पड़ पड़ के ना, पड़ पड़ के ना, इसी तीसी होगी। के हो गया इबे? पी ले। ए, ये गोबर और मार ले ना एक बार फावड़ा इसमें, गोबर में। देखो, ऑर्डर क्यूकर देण लाग रही, बैठी बैठी फोन में लाग रही, करवा और तो इब लग घरां जा ले यार करके। बेबे, मेरी हो रही सै तबीयत खराब, अर काम तन्ने सीखणा है, मन्ने थोड़ी ना सीखणा है। मन्ने तो आवे है, मैं मेरे सासरे में करूँ ना। सीखणा, इसका मतलब यो थोड़ी एक दिन में सिखा देगी। बस तू देख, पर रोट बना दूंगी मैं तन्ने। अरे, मन्ने तो एक बात साची लागे है। के? माँ का वा बात साची लागे, तू तेरे सासरे में काम करदी कोन पावे। उरे ना ये। आड़े एक बार बाल्टी खंडा देगी पानी की। कोन खंडा, उरे ना। अरे, मारन वाली कौन सी बात थी बेबे इसमें? नी, मैं सासरे में काम ना करती तो तम मन्ने इतने काम आगा बता क्यों कर दिया कि यो काम न्यू होगा? फिर तम तो बता बता करया तो मन्ने है ना। तो करवाऊं, मैं बताऊं जब करे है ना। नू तो मैं तन्ने कह दूंगी, यो गोसे नू ना जचा दे, बस। मन्ने तो अच्छा, इतने जचाने ही नहीं आंदे होंगे तो क्यूकर जचा देगी तू? आवा मन्ने जचाने। फिर काम क्यों ना करे? कोई ढंग का ही ना तो सीरियल आ रहा। ओहो, इसने भी जमा छाती भर दी। इतना काम तो कदे मन्ने करया ही कोन था, जितना या करवा रही है। भाण कोनी, दुश्मन है मेरी। मैं तो न्यू चाहूँ, हे भगवान, ये चली जा तो ठीक सै, इसका बांटा का काम भी मन्ने करना पड़ रहा है। ए निशा, गिरवा दे ना बेबे कादा। ए गेर ले, दो पूली और गेर ले, कर दे। जमा आ रही मैं, मेरे पैर दुखण लगे। मेरा भी सिर दुखे सै। आजा बेटा। के भाई, हॉस्पिटल में तो जाणा है ना, किमे बात कोनी, बस जाके ओड़ा लाइन लगा लियो। भीड़ देखी कितनी हो रही थी, ये बेरा ही कोन्या ने, कड़े तै आवां सैं इतने माणस। हॉस्पिटलां में देख ले, रेलगाड़ियां में देख ले, बसां में देख ले, सारी जगह भीड़ है भीड़। ए भाई, बेरा कोन्या। ले, काम कुम तो सारा ही कर रख्या सै, मन्ने उम्मीद तो कोन्या थी ये कि मैं काम कर लेंगी। अरे ना, उड़ै खड़े खड़े मन्ने तो भूख और लाग गई, इब तो रोटी ही खाऊंगी। डट जा ने, क्यों होसता है? निशा, ए पूजा, रोटी लिए आओ बेटा, भूख लाग रही सै। मैं ले आंदी माँ। बैठ जा ने, तबीयत ठीक कोन्या तेरी, और जगह आराम फिर करदी रहिए सेवा मेरी तो। ले आई दवाई? हाँ, ले आई। रोटी मंगाई थी, रोटी कोन ले आई? पूजा कर ले। फिर वो खांसी वाली दवाई तो घरां ही पड़ी थी, ले लेंदी तू। तूने कहो थी मैं लेके आऊंगी। ले। एक घरां धरी थी जिब मैं कोन्या लेके आई। ना बता देती। अच्छा। है। किसने बनाई सै ये? हमने दोनों ने बनाई है, और कौन बना के जाओ था? ये रोटी नू बण्या करे है? तो क्यूकर बण्या करे? सारी कच्ची पड़ी सै ये, देख। ए माँ। इन्ने खाऊंगी ना तो मेरे और पेट में दर्द हो जाएगा। हाथ ना जोड़, देख हाथ जुड़वा ले, खा ले, म्हारे तो गोडा भरे लिया हम तो कति ये बाज बाज के, कदे नून का काम करवाओ, कदे नून का करो। और इस छोरी का देख कति जी लिकड़न ना हो रहा है। अच्छा है, तमने बेरा लाग गया कि ये काम करे तो जी लिकड़न हो जाए है, हैं? माँ। अरे आज ये करया सै तमने काम, कोई नू पहाड़ तोड़ के कोनी आए, घर का ही काम था। मेरे बरगी भी नू भाजदी भाजदी कर दे। ठीक माँ, तू रोटी खा ले रे, तू भाजदी भाजदी कर लेंदी होगी, म्हारे पै तो आराम आराम तै कोनी बण्या। मेरा बुखार चढ़ गया, देखी एक बार। चढ़ रहा है थारे तो बुखार है, थोड़ा सा काम करया कोनी, दो कासण थे या बारी काढ़नी थी या उस एक गा के पानी प्याना था बस। गोबर गेर के आई, पराल गंडासा गेर के आई, घणा है काम। तो दो जणी थी थे, अकेली कोनी थी तम, दो जणी तो थारे इतना सा काम में बस नू दिक्कत होगी के? मन्ने तो मेरा झोला पैक कर लिया, यो काम तो मैं अपने घर ही करूँ। और के माँ, घाल दे इसने। अच्छा है। के बाजी जी, जब मैं काम करा करती तो तन्ने क्या करते, चार काम सै, तन्ने आवे के हो? आज बेरा लग गया, डट जा, बेरा लग गया के? लग गया माँ। हैं? इसने किमे काम जे थोड़ा बहुत या किमे गलती हो ना हो, तम इसने चार बार सुनाया कर दी। अरे आज सिर्फ एक दिन तमने ये थोड़ा सा काम करना पड़ गया, तो बस मैंने तो मेरा झोला तैयार कर लिया। माँ कोनी होवे, उड़ै तो मेरी सासू गेला लाग के करवा दे, मन्ने बेरा कोन लागे काम का। हाँ। अपना आपे के कही? सासू गेली ला के काम करवा दिया है। हाँ। अर तू पहला के कहवा थी कि मेरी सासू तो किमे करवांदी कोन्या, लड़दी रह है मेरे गेली। वो तो बस। के वो बस? मन्ने बेरा था, गलती सारी तेरी है, कमी तेरे में है। जिब मैं बोलूं थी, बेटा, ये जो मैं छो दिखाऊं हूं ना तेरे तै, किमे बात सुनाऊं हूं, तो तेरा ही फायदा खातर कहूं सूं कि मैं गलत कोन्या कहती। कौन से माँ बाप इसे हुए हैं जो अपनी बेटी का घर नू उजड़ते देख के राजी होगा, मन्ने नू बता। तो मेरे आ रही है समझ में, कहण तो लाग रही। आ गई ना समझ में? हाँ। देख, तू बड्डी थी, कम से कम तन्ने इस तै या शिक्षा देणी थी कि बेबे, काम सीख ले। मैं नू कोन्या कहती भी ससुराल में जाके सारी उनकी मानो भी, सारा वो काम करो, सारे मिलजुल के करो, प्रेम प्यार तै रहो। माँ। देख, लोगां ने भी नू बेरा लागे के फलाणे की बेटी सै और उस घर में ब्याह राखी है, देख कितनी अच्छी इज्जत बणे सै। और थारे दोनों तै एक बात और बता दी हूँ, ना तो इसकी किमे तबीयत खराब हो रही, ना सिर में दर्द था और ना हम हॉस्पिटल में गए। तो कड़े जा रहे थे? हम दोनों माँ बेटी कीर्तन में जा रही थी। खाटू श्याम जी का ऐसा बढ़िया वाला कीर्तन हो रहा था बस स्टैंड पे, उड़ै थी। फिर पहला ही बता देते, अक हमने थारै अक्कल लगाणी है, अर हम उड़ै जावें हैं, काम कर लियो। अच्छा, सीधी उंगली तै घी ना निकले ना, तो उंगली नू टेढ़ी करनी पड़े है। तो घी ना त्या ले माँ, सीधी बता दे। अरे, इतनी अकड़ में बोल रहा है। अकड़ में कोनी बोलती, अरे मेरा भी बुखार चढ़ लिया रे सच्चे में। कोई ना, उड़ै जाओगी जिब उतर जाएगा बुखार, काम करेगी ना सासू कै गेली जिब। इब के हो गया? क्यां तै मुंह बना रही है? एक बात नहीं बताऊं? बता। वो उस दिन चा में नमक भी मन्ने गेरा था। थमने गेरा था? मशीन में तै लत्ते भी मन्ने काढ़े थे, सब्जी में भी मिर्च मन्ने गेरी थी, और रोटी भी मन्ने जलाई थी उस दिन। हाँ, हाँ, और बोल किमे, और भी किमे करया है तो तू के सोचे है? मन्ने इन्ने गेला ले रही थी मैं। हाँ, मन्ने सारी बातां का बेरा सै। बेटी तो मेरी ए सै ना, माँ सूं थारी, मन्ने सारा बेरा है, मेरी औलाद किस टाइम के काम करे सै। माँ, तन्ने क्यूकर बेरा पाट्या? क्यों? मन्ने क्यों ना बेरा लागेगा? इस घर में ना रहती मैं, ये तम दोनों ने जानू कोन्या मैं। बचपन तै जानू सूं थारी जिसी हरकतां है, तम के कर सको हो। बस मैं तो ऊपर आले का शुक्रिया अदा करूँ हूँ कि थारै अक्कल आगी, समझ में आगी थारै। माँ, बस गुस्सा ना कर, मेरे भी आगी समझ में। बेटी ने अपना घर क्यूकर बसाना चाहिए। ठीक है, या दूसरे घर तै आ रही है, तो ये तो या ही इस घर की बेटी सै। हाँ तो बेटा, या ही तो समझाऊं थी मैं थारे तै, पर चलो ठीक सै, देर आए दुरुस्त आए, थारै समझ में आगी। म्हारे तो मन में नू आगी थी, अक भाभी के आए पीछे तू बस इसे के लाड करे, हमने तो कती बूझती ए कोनी। बेटा, कोई बेगानी जाई अपना घर परिवार, अपने माँ बाप, सारा किमे छोड़ के आवै सै, किस उम्मीद पे? के आगे जाऊंगी तो सासू के रूप में मन्ने माँ मिलेगी। अर के बणा उड़ै जाके, अर मैं भी और सासुआं की ढाल इसके गेली कसिया करदी, थारी बात मान के इसने घर तै काढूं, अर घर किसका उजड़दा? तेरे भाई का। ठीक है भाभी, गलती करा मेरी गेला, माफ कर दिए। कोई बात कोनी निशा, गलती बालकां पै हो जाया करे, अर मन्ने तो माफ कर दिए। है तो तेरे तै छोटी, पर तू तड़ाके तै ना बोलना चाहिए, और फिर भी हम बोल गए। कोई ना दीदी, समझ में आ गई सारी बात। आगे तै ना सारा काम लिया करिए इस पे। हाँ। और मैं भी माँ कदे कदे आया करूंगी, रोज कोनी। ठीक सै, वो राकेश कित जा रहा, घर ने कोनी आया के? बेरा कोनी। और कह दे भाई ने भी, छोड़ आओगा मन्ने। चल ठीक सै, इब तो कोई सा भी टाइम कोनी रहा ना, ना नून का, ना नून का। आ जा है राकेश बाजार में जाके तेरे लत्ते लुत्ते दुआ ल्याऊं हूँ, तड़कै छोड़ आओगा तन्ने। ना, मन्ने तो आज जाना म्हारे घर। हद होगी, तेरे कहण तै के हो सै, के कहेंगे, 2-2.5 महीना में छोरी आई सै अर किमे दुआया भी कोन्या। ठीक सै, खड़े हो जाओ, कर लियो काम अपना। मेरे पास साड़ी धरी है, मैं साड़ी और दिखा दी जीजी ने। हाँ, जा, ले जा इसने। इब तो खा ले माँ रोटी। हाँ, खा लूंगी। अर किमे कोन्या, सही बन रही है, मैं तो नू ही करूँ थी। जा। हे भगवान, शुक्र है इनकै अकल आगी। बस, इब सुथरी ढाल अपना घर बसा ले, और किमे बात कोन्या।